کے چند اشعار پیش خدمت ہیں. ہزار بار ہم آنکھوں کو مل کے دیکھتے ہیں. ہزار بار ہم آنکھوں کو مل کے دیکھتے ہیں. تمہیں تو آنکھ سے آنسو نکل کے دیکھتے ہیں. ہزار بار ہم آنکھوں کو مل کے دیکھتے ہیں. تمہیں تو آنکھ سے آنسو نکل کے دیکھتے ہیں. اور نہ جانے کس گھڑی وہ بدگمان ہو جائے. نہ جانے کس گھڑی وہ بدگمان ہو جائے. اسی لیے تو اسے ہم سنبھل کے دیکھتے ہیں. نہ جانے کس گھڑی وہ بدگمان ہو جائے. اسی لیے تو اسے ہم سنبھل کے دیکھتے ہیں. اور ہلال عید سا ہر کوئی دیکھتا ہے اسے. ہلال عید سا ہر کوئی، ہلال پہلے دن کا چاند، ہلال عید سا ہر کوئی دیکھتا ہے اسے. ہوا کے دوش پہ پتے اچھل کے دیکھتے ہیں. ہوا کے دوش پہ پتے اچھل کے دیکھتے ہیں. اور غزل کے شعر میرے گنگنا کے اس نے پڑھے. غزل کے شعر میرے گنگنا کے اس نے پڑھے. اور نہ جانے کیوں مجھے کچھ لوگ جل کے دیکھتے ہیں. غزل کے شعر میرے گنگنا کے اس نے پڑھے. نہ جانے کیوں مجھے کچھ لوگ جل کے دیکھتے ہیں. اور سنا ہے اس کے سبب رونقیں ہیں ساحل پر. سنا ہے اس کے سبب رونقیں ہیں ساحل پر. سنا ہے اس کو سمندر اچھل کے دیکھتے ہیں. سنا ہے اس کو سمندر اچھل کے دیکھتے ہیں. اور گلاب چہرے پہ روشن و چاند سی آنکھیں. گلاب چہرے پہ روشن و چاند سی آنکھیں. گلاب چہرے پہ روشن وہ چاند سی آنکھیں. بجائے گل اسے بھونرے مچل کے دیکھتے ہیں. بجائے گل اسے بھونرے مچل کے دیکھتے ہیں. اور ہوا معانقہ کرتی ہے رات دن اس سے. ہوا معانقہ کرتی ہے رات دن اس سے. یہ پیڑ پودے اسے پھول پھل کے دیکھتے ہیں. یہ پیڑ پودے اسے پھول پھل کے دیکھتے ہیں. اور ہوا معانقہ کرتی ہے رات دن اس سے. یہ پیڑ پودے اسے پھول پھل کے دیکھتے ہیں. اور مقطع عرض ہے کہ سناؤں کیسے غزل میں کہ لوگ تو چپ چپ. سناؤں کیسے غزل میں کہ لوگ تو چپ چپ. غزل میں عکس مجسم غزل کے دیکھتے ہیں. سناؤں کیسے غزل میں کہ لوگ تو چپ چپ. غزل میں عکس مجسم غزل کے دیکھتے ہیں. ہزار بار ہم آنکھوں کو مل کے دیکھتے ہیں. تمہیں تو آنکھ سے آنسو نکل کے دیکھتے ہیں. ایک غزل کے چند اشعار اور ملاحظہ ہوں. چشم پرخوں ہے سیاہ رات ہے تنہائی ہے. چشم پرخوں ہے سیاہ رات ہے تنہائی ہے. جانے کس جرم کی ہم نے یہ سزا پائی ہے. چشم پرخوں ہے سیاہ رات ہے تنہائی ہے. جانے کس جرم کی ہم نے یہ سزا پائی ہے. اور میری رسوائی کا باعث میری سچائی ہے. اچھا ہے. میری رسوائی کا باعث میری سچائی ہے. جھوٹ کی ہر جگہ دنیا میں پذیرائی ہے. جھوٹ کی ہر جگہ دنیا میں پذیر آئی ہے. اور یہ شعر خاص طور پہ پاس میں زر ہے تو جڑتے ہیں پرانے رشتے. پاس میں زر ہے تو جڑتے ہیں پرانے رشتے. ورنہ بیٹا ہے بہن ہے نہ کوئی بھائی ہے. پاس میں زر ہے تو جڑتے ہیں پرانے رشتے. ورنہ بیٹا ہے بہن ہے نہ کوئی بھائی ہے. اور ایک ہی باپ کی اولاد ہیں پھر بھی سب نے
एक ही बाप की औलाद हैं, फिर भी सबने मुत्तहिद होके न रहने की कसम खाई है। एक ही बाप की औलाद हैं, फिर भी सबने हकीकत बयानी है। एक ही बाप की औलाद हैं, फिर भी सबने मुत्तहिद होके न रहने की कसम खाई है। और ये शेर खास तौर पे बहुत उम्दा भाई, वाह वाह, एक दफे फिर पढ़ दीजिए भाई। एक ही बाप की औलाद हैं, फिर भी सबने मुत्तहिद होके न रहने की कसम खाई है। और मेरे जख्मों की नुमाइश थी चमन में हर सू। क्या बात है। मेरे जख्मों की नुमाइश थी चमन में हर सू। लोग नादान थे, समझे कि बाहर आई है। मेरे जख्मों की नुमाइश थी चमन में हर सू। लोग नादान थे, समझे कि बाहर आई है। और उसने फिर तीर गुमा का है फिजा में छोड़ा। क्या बात है। उसने फिर तीर गुमा का है फिजा में छोड़ा। देखिए किसकी जमाने में खजा आई है। क्या बात है। देखिए किसकी जमाने में खजा आई है। और दरो दीवार से उठ रही है दरो दीवार से खुशबू आलम। क्या बात है। मक्ता है, उठ रही है दरो दीवार से खुशबू आलम। जाने किस शौक को ऐ बादे सबाई, जाके किस शौक को ऐ बादे सबाई। उठ रही है दरो दीवार से खुशबू आलम। जाके किस शौक को ऐ बादे सबा आई है। चूंकि किस शौक को ऐ बादे सबा आई है। बोलना चाहते हैं। रकीब साहब, आपने ये गजल पहुंचे तक जिगर के उसमें कही थी। इत्तेफाक से मेरे पास भी अभी ताज़ा ही हुई है कुछ दिनों पहले। राह पुरशौक में हम जहाँ की जिया तक पहुँचे। राह पुरशौक में हम जहाँ की जिया तक पहुँचे। चाहने वाले तेरे देख कहाँ तक पहुँचे। राह पुरशौक में हम जहाँ की जिया तक पहुँचे। चाहने वाले तेरे देख कहाँ तक पहुँचे। और कातिले शहर से ज्यादा है परेशान मुंसिफ। कातिले शहर से ज्यादा है परेशान मुंसिफ। हम जो मक्तल से कभी जाए यमा तक पहुँचे। कातिले शहर से ज्यादा है परेशान मुंसिफ। हम जो मक्तल से कभी जाए यमा तक पहुँचे। और शाखे उम्मीद पे फल रोज नए लगते हैं। शाखे उम्मीद पे फल रोज नए लगते हैं। दस्ते कोताह भला कैसे वहां तक पहुँचे। शाखे उम्मीद पे फल रोज नए लगते हैं। दस्ते कोताह भला कैसे वहां तक पहुँचे। और नाम मेरा न कभी जिनकी ज़बां पर आया। नाम मेरा न कभी जिनकी ज़बां पर आया। शुक्र है शेर मेरे उनकी ज़बां तक पहुँचे। नाम मेरा न कभी जिनकी ज़बां पर आया। क्या बात है। शुक्र है शेर मेरे उनकी ज़बां तक पहुँचे। और मेरे घर से जो गया वो तो गया है ऐसे। मेरे घर से वो गया है तो गया है। मेरे घर से जो गया वो तो गया है ऐसे। तीर जैसे कि पलटकर नकमा तक पहुँचे। तीर जैसे कि पलटकर नकमा तक पहुँचे। और सौंप दी काफिला वालों ने अमारत उनको। सौंप दी काफिला वालों ने अमारत उनको। जो कभी तेरे न कदमों के जो कभी मेरे न कदमों के निशान तक पहुँचे। जो कभी मेरे न कदमों के निशान तक पहुँचे। और तुझसे मिलना तो मुकद्दर में नहीं था फिर भी। तुझसे मिलना तो मुकद्दर में नहीं था फिर भी। सर के बल हम तेरे कदमों के निशान तक पहुँचे। सर के बल हम तेरे कदमों के निशान तक पहुँचे। और आखिरी मक्ता है कि दूर होते गए नफरत के अंधेरे आलम। क्या बात है। दूर होते गए नफरत के दूर होते गए नफरत के अंधेरे आलम।
हम मोहब्बत का दिया लेके जहां तक पहुंचे क्या बात है दूर होते गए नफरत के अंधेरे आलम है हम मोहब्बत का दिया लेके जहां तक पहुंचे राह पुरशौक में हम जहाँ की जिया तक पहुंचे उसके बाद वो जोड़ लेंगे चाहने वाले तेरे देख कहाँ तक पहुंचे क्या बात है वाह वाह वाह